प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा के कहना हे कि केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ राज्य बर जो 8.5 लाख प्रधानमंत्री आवास के तहत मकान के स्वीकृति दे हे, ओला जल्दी ही निर्माण करके हितग्राही मन ल उपलब्ध कराए जाही। एकर बाद अवइया दिन में 1,90,000 आवास के जो पूर्व के स्वीकृति हे, ओहू ला निर्माण करा के हितग्राही मन ल सौंपे के काम करे जाही। उनकर कहना रहिस हे कि दूसर राज्य के जोन स्थिति हे, ओखर से तुलना करत अब छत्तीसगढ़ में भी पीएम आवास के तहत मकान निर्माण के काम ला गति दे जाही, जेखर से ज्यादा से ज्यादा हितग्राही मन ला उनका हिस्सा के मकान दिवाए जा सके। नहीं, मैंने जो अभी आपको बताया, देश की सरकार ने 32,50,000 प्रधानमंत्री आवास दिए हैं, जिसमें से एसईसीसी डाटा 2011 के आधार पर जिन राज्यों को आवास दिया गया है, उसमें सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ है। 6,99,000 आवास दिए गए, अन्यथा बाकी सभी राज्यों को एसईसीसी डाटा में उनको आवंटन नहीं है, अर्थात उन्होंने पूर्ण कर लिया अपना आवास और आवास प्लस पर वो काम कर रहे हैं। छत्तीसगढ़ में वो शेष रह गया था, 6,99,000 आवास अभी छत्तीसगढ़ को मिला है। उसके लिए माननीय मुख्यमंत्री जी का बड़ा प्रयास है और माननीय प्रधानमंत्री जी का हृदय से आभार है। ऐसे ही 2011 के एसईसीसी डाटा के बाद आवास प्लस की सूची से भी, जिसके आधार पर अन्य राज्यों को दिया गया है, छत्तीसगढ़ को भी 1,47,000 आवास दिया गया है और कुल मिलाकर 8,46,931 प्रधानमंत्री आवास अभी छत्तीसगढ़ को स्वीकृत किए गए हैं। उनका ये भी कहना रहिस हे कि राज्य सरकार के प्राथमिकता में पीएम आवास योजना सबसे पहली हे, काबर कि कई गरीब परिवार के लोगन मन ला अभी भी खुद के मकान में रहे के सुविधा नहीं मिलत हे। एकर सेती ओमन मन ला खुद के मकान उपलब्ध कराना केंद्र और राज्य सरकार के सबसे पहली प्राथमिकता में शामिल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।